लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सीएम भूपेश राजधानी म राष्ट्रीय उद्योग अउ व्यापार मेला के करिस शुभारंभ, कहिस छत्तीसगढ़ म उद्योग ल फले फूले बर बनिस बेहतर वातावरण। मुख्यमंत्री भूपेश बघेल 11 फरवरी ले करही अमेरिका के दौरा। 10 दिवसीय दौरा के दौरान सीएम भूपेश कई कार्यक्रम म उद्योग मंत्री अउ यूएन के पदाधिकारी मन ले करही मुलाकात। अमेरिका म रहइया छत्तीसगढ़िया मन के जानही हालचाल। पूर्व सीएम अजीत जोगी धान खरीदी व्यवस्था ऊपर उठाइस गंभीर सवाल। धान खरीदी के समय ल लेके कहिस, धान बेचे बर किसान मन ल मोहलत देके सरकार देवय अपन बड़का दिल होय के परिचय। एटीएम बदल के ठगी करइया अंतर्राज्यीय गिरोह के पुलिस करिस पर्दाफाश। आरोपी मन ग्रामीण क्षेत्र के एटीएम मशीन ल बनावत रहिस टारगेट। कार्रवाई करत हुए पुलिस तीन शातिर बदमाश मन ल करिस गिरफ्तार। मुख्य सचिव आरपी मंडल संभाग आयुक्त, कलेक्टर अउ एसपी के संग वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए करिस संवाद। शासन के फ्लैगशिप योजना अउ क्रियान्वयन ल लेके दिस दिशा निर्देश। सुकमा म दर्जन भर नक्सली मन सीआरपीएफ कमांडेंट के आगू करिस आत्मसमर्पण। सरेंडर करइया जम्मो 12 नक्सली जन मिलिशिया के रहिस सदस्य। शासन के पुनर्वास नीति ले प्रभावित होके नक्सली मन आत्मसमर्पण करके दिए हे जानकारी। रायगढ़ पुलिस शहर के होटल म चलत बड़का सेक्स रैकेट के करिस भांडाफोड़। मौका ले तीन युवती मन सहित छह लोगन ल पुलिस करिस गिरफ्तार। देह व्यापार बर कोलकाता ले लाए जात रहिस रायगढ़। कार्रवाई म आपत्तिजनक सामान अउ नगदी घलो करे गइस जब्त। बहुचर्चित पॉक्सो एक्ट मामला म न्यायिक हिरासत म कैद पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के ओएसडी रहे ओपी गुप्ता के पत्नी ला हाईकोर्ट ले मिलिस जमानत। नाबालिग ले दुष्कर्म करे जाए के मामला म ओपी गुप्ता ऊपर मामला हे दर्ज। प्रदेश म लगातार होत बारिश प्रदेश भर के लोगन मन बर बनिस आफत। किसान मन फसल अउ धान बिक्री बर हे परेशान। काम नइ चले ले बनिहार मन के दिन होथे खराब, त फुटकर व्यापारी मन के व्यापार पर गे हे ठप। अभी कुछ दिन मौसम के रहे वाला हे यही हाल। खराब मौसम के वजह ले मुख्यमंत्री भूपेश बघेल के बस्तर संभाग के दौरा ल करे गइस निरस्त। सीएम शनिवार के करे वाला रहिस दंतेवाड़ा, बस्तर अउ नारायणपुर के दौरा। प्रदेश के बोर्ड परीक्षा म शामिल होवइया छात्र मन बर राज्य सरकार कति ले देहे गइस बड़का सौगात। प्रदेश म बोर्ड परीक्षा देवइया लइका मन ला परीक्षा के दौरान बस के टिकट म देहे गइस छूट। प्रदेश म 12वीं बोर्ड के परीक्षा 2 से 31 अउ 10वीं बोर्ड के परीक्षा 3 मार्च से 26 मार्च तक होना हे आयोजित। बलौदाबाजार म लोगन ल पइसा डबल करे के लालच देके करोड़ों के धोखाधड़ी करइया एक आरोपी ल पुलिस ह धमतरी ले करे हे गिरफ्तार। चिट फंड कंपनी के डायरेक्टर कैलाश लोधी लंबा समय ले रहिस फरार। मुख्य जानकारी के अनुसार आरोपी कैलाश लोधी के खिलाफ करीब 5 करोड़ के धोखाधड़ी अउ जिला के अलग-अलग थाना मन म धोखाधड़ी करे के हवय अपराध दर्ज। ओहा एक संग कई लोगन ले पइसा डबल करे के झांसा देके चिट फंड कंपनी म रुपया जमा करवाए रहिस, फेर कंपनी ल बंद करके रुपया लेके हो गे रहिस फरार। छत्तीसगढ़ म बिगड़े मौसम के वजह ले धान खरीदी होवत हे प्रभावित। उहें, केंद्र मन म लापरवाही के वजह ले भीग गे हे खुला म रखे धान, जेकर चलत एक बार फेर लाखों के नुकसान होना हे तय। जांजगीर चांपा जिला के बलौदा थाना क्षेत्र स्थित ग्राम पोंच के तीर एक अनियंत्रित यात्री बस के पलटे ले तकरीबन आधा दर्जन यात्री हो गे हे घायल। घायल मन ला इलाज बर स्थानीय अस्पताल म कराए गे हे भर्ती। बताए जाथे कि नरेंद्र ट्रेवल्स कंपनी के बस बलौदा ले चांपा के तरफ जात रहिस। इही दौरान ग्राम पोंच के तीर अनियंत्रित होके सड़क किनारे पलट गइस। गनीमत ये रहिस कि बस म ज्यादा यात्री सवार नइ रहिस। बस म करीब सात ले आठ लोगन सवार रहिन, जेन मन ल चोट आए हे। उहें, घटना के बाद बस चालक मौका म ही हो गे हे फरार। पुलिस लापरवाही पूर्वक गाड़ी चलाए बर बस चालक के खिलाफ कर लिए हे अपराध दर्ज। राज्यपाल के सचिव सोनमणि बोरा ह विभिन्न कारण ले जलवायु म होवत परिवर्तन ल बताइस चिंता के विषय। जलवायु समस्या ल बृहद विज्ञान के रूप म मानत हुए युवा अउ वैज्ञानिक जम्मो ल संग मिलके समाधान निकाले के कहिस बात। रायगढ़ जिला के खरसिया थाना इलाका म एक अज्ञात युवक के मिले हे लाश, जेकर ले फैल गे हे सनसनी। घटना मदनपुर बैरियर चौक के राधा पोल्ट्री फार्म के तीर के हे। जानकारी के मुताबिक शनिवार बिहनिया खरसिया पुलिस ला सूचना मिलिस कि पोल्ट्री फार्म के पास एक युवक के पड़े हुए शव हे। सूचना मिलत ही मौका म ही पहुंच के पुलिस ह घटना स्थल के जायजा लिस, त मालूम होइस कि शव पानी म पूरा तरह ले भीगे हुए हे। शरीर म चोट के भी निशान नइ मिले हे। साथ ही युवक के पहचान भी अभी तक नइ हो पाए हे। छत्तीसगढ़ म बेमौसम बरसात ले जनजीवन ह अस्त व्यस्त हो गे हे। पाछू 3-4 दिन ले मौसम खराब अउ बारिश होए ले किसान मन के फसल पूरा चौपट हो गे हे। किसान मन ह अब सरकार ले आर्थिक मदद के उम्मीद करत हे। अचानक मौसम म आए बदलाव ले राजनांदगांव जिला के सब्बो तहसील क्षेत्र म बिकट बरसात होए हवय, जेखर ले चना संग म दूसर फसल के घलो बिकट नुकसान हो गे हे, जेन ल लेके किसान मन परेशान हे। खैरागढ़ तहसील क्षेत्र के लगभग सब्बो गांव के किसान मन के फसल ह चौपट हो गे हे। बांकीमोंगरा के शांतिनगर म कलश यात्रा से शुरू होइस अखंड हरि संकीर्तन अष्ट प्रहरी के कार्यक्रम, जेमा कलश यात्रा, बिहनिया हरि कीर्तन चालू होए हे अउ 11 बजे ले भंडारा घलो चालू होए हे, जेमा कई हजार लोगन मन आनंद उठाही। ये कार्यक्रम ह 1995 ले लगातार 26 साल से चलत हे, जेला उत्कल समाज सहित बांकीमोंगरा के सब लोगन मन ह बड़ खुशी के साथ मनात आत हे। ए कार्यक्रम ह ब्रह्मलीन संत श्री नागा बाबा महंत कल्पतरु जी महाराज पुरी वाला के मार्गदर्शन म होवत हे। आज ये कार्यक्रम बहुत अच्छा भी है और सबको खुश लग रहा है, प्रसाद भी बहुत अच्छा लग रहा है और सब आदमी सब खुशी से प्रसाद खा रहे हैं। और उसके बिना तो कोई मार्ग है ही नहीं है। तो हम केवल यही कहेंगे कि भगवान की शरण में जो आ जाएं तो सुरक्षित हो जाएंगे। और हरे कृष्ण हरे रामा का हमारा जो कीर्तन उत्कल समाज की ओर से चल रहा है, बस यही बड़ा मंत्र है। हम इसी को कार्यक्रम को करते आ रहे हैं आप लोगों के भी आशीर्वाद दया से। तो आप लोगों से भी अनुरोध है कि हमारे कार्यक्रम में आकर के हाथ बटा करके हम लोगों को आगे बढ़ाने का प्रोत्साहन करें और आप भी खुश रहेंगे, हम भी खुश रहेंगे, यही सबसे दुआ करते हैं। राजधानी के टाटीबंध इलाका के बालाजी ट्रांसपोर्ट म पुलिस ह दबिश दे के गोडाउन ले एक देसी कट्टा अउ गांजा जब्त करे हे। साथ ही ट्रांसपोर्टर के मैनेजर अउ एक अन्य ला गिरफ्तार कर लिए गए हे। आमानाका पुलिस मामला की जांच करत हे। आमानाका थाना प्रभारी भरत बरेठ ह बताइस कि मुखबिर ले मिले सूचना रहिस हे कि टाटीबंध के बालाजी ट्रांसपोर्ट म गांजा अउ अवैध हथियार छुपा के रखे गए हे। मौका म पहुंच के सुपरवाइजर ले ताला खोलवा के तलाशी ले गइस, त बालाजी ट्रांसपोर्ट के गोडाउन ले लगभग 640 ग्राम गांजा अउ एक देसी कट्टा मिले हे। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के प्रारंभिक परीक्षा 9 फरवरी के होही आयोजित। आयोग कति ले 15 डिप्टी कलेक्टर, 30 डीएसपी सहित 242 पद म ए बार भर्ती करे जात हे। परीक्षा म 1,09,000 ले ज्यादा अभ्यर्थी मन होही शामिल। गढ़बो डिजिटल छत्तीसगढ़ के तहत नगर पालिक निगम बिरगांव म संचालित मुख्यमंत्री कार्यात्मक साक्षरता कार्यक्रम के तहत ई साक्षरता केंद्र म श्रेष्ठ पालकत्व व्याख्यान कार्यशाला के करे गे हे आयोजन। केंद्र के शिक्षार्थी मन ला जानकारी देत हुए स्रोत सदस्य लोकेश कुमार वर्मा ह कहिस कि लइका मन के लालन पालन म एक स्वाभाविक प्रक्रिया के संग संग कला घलो हे, जेला जम्मो पालक मन ला जानना जरूरी हे। लइका मन के समुचित शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनात्मक विकास बर, बाल अधिकार के संरक्षण बर, श्रेष्ठ नागरिक तैयार करे बर, जीवन कौशल विकास बर सतत प्रेरणा देहे बर, राष्ट्रीय अउ सामाजिक मूल्य के संरक्षण अउ भावी पीढ़ी म नैतिक संस्कार के हस्तांतरण बर श्रेष्ठ पालकत्व के आवश्यकता होथे। कोरबा ट्रांसपोर्ट नगर म स्थित इंडोर स्टेडियम म चंद्र समाज के होइस स्नेह सम्मेलन, जेमा कोरबा जिला के 300 ले ऊपर परिवार अउ आसपास के जिला ले भी चंद्र समाज के लगभग 2000 ले ज्यादा लोगन मन के उपस्थिति होइस दर्ज, जिहां सामाजिक ध्वजारोहण के संग कार्यक्रम के शुरुआत होइस। कार्यक्रम म महिला मन के जनउला प्रतियोगिता, युवा युवती परिचय, समाज म उत्कृष्ट कार्य करइया मन ल सम्मान, सांस्कृतिक कार्यक्रम, पुरस्कार वितरण कार्यक्रम होइस। संग म रायगढ़ ले आए आशा चंद्रा द्वारा भी रंगारंग कार्यक्रम के प्रस्तुति होइस, जेन ह सबके मन ला गुदगुदा के रख दिस। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ की आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।